नमस्कार दोस्तों, हम लोग मंजर भाग 2 का सबसे अंतिम कहानी जो अंगना का तुलसी था उसको डिटेल वाइज समझे। अब इस वीडियो में माइंड मैप के थ्रू उस कहानी को रिवाइज करेंगे और देखेंगे कि एग्जाम के point of view से कौन कौन से फैक्ट जो है वो हम लोगों को हमेशा याद करने हैं। उम्मीद करते हैं सारे वीडियो आपको पिछले वीडियो में भी कहा गया था कि अगर कोई कहानी आपका मिस हो गया होगा तो उसको आप देख लीजिएगा, क्योंकि एग्जाम कैलेंडर के अनुसार अब एग्जाम काफी करीब पहुंच चुका है। तो भले नेगेटिव माहौल चल रहा है, फिर भी अपना तैयारी का आपको रुकना नहीं है, तैयारी करते रहना है। चलिए देखते हैं अंगना कर तुलसी कर जो सबसे पहले लेखक है उसको याद करना है। 11 कहानी हो चुका है, 11 लेखक को आपको याद रखना है। इसके लेखक जो है अजय किशोर पांडे जी हैं। तो यहाँ कहानी में बताया गया था बेटा और बेटी में किसी तरह का कोई अंतर नहीं करना चाहिए और भ्रूण हत्या का जो समाज में प्रचलन था उसका विरोध के लिए ये जो है कहानी बनाया गया है। हाल फिलहाल में हम लोग देखे भी महिला सशक्तिकरण जो है, ऑपरेशन सिंदूर जो है वो भी महिला सशक्तिकरण को ही बता रहा है कि हम लोग कैसे एक महिला अधिकारी की अगुवाई में देश को आगे लेके जा रहे हैं। और इस तरह से सैन्य अधिकारी भी है ना महिला ही है और वही जो है ऑपरेशन सिंदूर के बारे में सारा जानकारी जो है पूरे देश को देती है। तो इस तरह से यहाँ पे भी वही बताया गया है कि बेटा और बेटी जो है वो अंतर नहीं करना चाहिए, हर क्षेत्र में बेटी जो है वो आगे जा रही है। तो यहाँ पे सबसे पहले दिया गया कहानी के एक पात्र का नाम जिसका नाम है भागीरथ, और भागीरथ और उसकी पत्नी का ही ये मुख्य रूप से कहानी दिया गया है। तो यहाँ पे बोला जाता है कि भागीरथ का जो विवाह होता है वो किससे होता है, सावित्री से धूमधाम से एकर शादी होलक। तो हमनी के याद रखे के कि भागीरथ का शादी जो है केकर से होला, सावित्री से। आगे कहल जाएगा ससुराल में सावित्री करावल से सुंदर स्वागत होलक। तो शादी ब्याह करल बादे जे सावित्री है ससुराल रह जाएला और मायके से जखन ई ससुराल आवेला से बरोकर बहुत ही धूमधाम से स्वागत होएला। तो आगे अब हमने देखिला का हुआ थे। तो हमने कहानी में देख भी रहे साल भर जे है हंसी खुशी से मन रहले, तो कैसे साल भर बीत गेलक सेकर अतो पता नहीं चलक और अलग जे है करम कर दिन। तो वही चीज जे है यहाँ बताल जाए। अब करम दिन का होवेला से चीज हमने कहानी में आगे देखब। 2-4 दिन कर भीतरे आवल मेहमान अपन अपन घर घुर गेले, रह गेले भागीरथ है, ओकर माई बाप, बहिन और नया कन्या। तो टोटल 5 जन बाइच जाए ना और सभी मेहमान शादी ब्याह कर बादे चल जाए ना। साल भर भर है ना हंसी खुशी से समय बीतेला और आवेला करम एकादशी कर दिन। और ई दिन का घटना घटा थे से के हमनी जाना थे। तो शुरुआत में हिया का हुआ थे, हिया शादी हो गेलक सावित्री और भागीरथ कर, सब मेहमान चल गेले, बाइच गेले मन 5 सदस्य। अब आगे देखा थी करम एकादशी का दिन का हुआ थे। घर में सबकर ले नवा लुगा फटा किनालक। तो सबसे पहले याद रखे कोई हमने रौरे मन के कि का किनालक करम एकादशी कर दिन, सब कर लिए नवा लुगा फटा। उकर बादे ओहे दिन का बनेला, ढुसका और पुआ बनेला। बिहान बेरा से पुतो सावित्री के उबात होत रहे। तो के उबात होत रहे, तो सावित्री के उबात होत रहे। रौरे मन के याद रखे के सांझ के तनी तबियत बेसी गड़बड़ाई देख के भागीरथ कर बाबा कहलक कि भागीरथ जा सावित्री के चटी बाजार में डॉक्टर से देखाए आबे। तो के कहलक उके भागीरथ के कि जा बाबू इके चटी बाजार में डॉक्टर से दिखाए आबे। तो भागीरथ कर जे बाबा रहेला से कहेला भागीरथ के। तो ई तरी जे है हमनी हिया काका याद रखे के सके एक एक करके समझे कर प्रयास करत ही। अब अगला लाइन में देखिला का हिया बताए कर प्रयास करल जाए। तब उमन चल जाबे कहाँ, चट्टी बाजार। तो हिया जो है आगे कहेला भागीरथ ठीक है बाबा, रामजी कर टेम्पू रोज चटी जाएला तो हम ओकरे टेम्पू में इके ले जाब और ओकर बादे डॉक्टर से दिखाए के इके ले आनम। ननन गीता के भी साथ लेते गेले। तो ई जे है यानी भागीरथ जे है अपन बहिनों के साथ में लेते गेलक। तो रौरो के पूछल जाए भागीरथ कर बहिन कर का नाम रहे, तो गीता नाम रहे, और सावित्री कर ननंद कर का नाम रहे, तो ओहो गीता। काहे कि जे पति कर बहिन रहेला से के का कहल जाएला, ननंद कहल जाएला। तो ओहे तरी हिया देवल जाए। तो संजोग से चटी बाजार में स्वास्थ्य मेला लागल रहे। संजोग ऐसा होलक कि जे दिन मने चटी बाजार गेले से दिन देखत है कि स्वास्थ्य मेला लागल है, डॉक्टर मने बहुत ज्यादा हुआ देखेले मिले और हुआ जनाना डॉक्टर मन भी बैठल रहे। तो इके जनाना डॉक्टर से ही देखाल जाएला से कि हमनी कहानी में देख रहे। तो ई तरी हिया जे है स्वास्थ्य मेला लागल रहे, सावित्री के जनाना डॉक्टर से देखाल गेलक। तो रौरो मन के याद रखे कोई कि केकर से राखे के चाही कि केकर से इके देखाल गेलक, तो जनाना डॉक्टर से। आगे हमनी देखिला डॉक्टरी नु के का कहेला देखाल बादे। तो भागीरथ के समझालक तो बोहरिया पेट से है, सावित्री के उपास पियास से दूर राख के विटामिन वाला खाना पीना देबा। तो हिया ही बताते कि काहे के गर्भवती हो जाए है, रौरे घरे जो है नया मेहमान आवे वाला है, खुशियां मनाओ, एकर में कोई है ना मतलब परेशानी कर कोई बात न के, लेकिन ध्यान रखे के उके उपास पियास से दूर रखे के और तनी मनी काम धंधा करी तो कोई दिक्कत न के, भारी काम रोरे मन के इकर से नहीं कराना है। ताकत कर कुछ दवाई और खून कर कमी कर वास्ते आयरन कर गोली डॉक्टरीन जे है इके देले। तो का का देले, ताकत कर दवाई देले और खून कर कमी वास्ते आयरन कर गोली देले, से के रोरे मन के याद रखे के है। फिर आगे कहानी जे है बढ़ेला। और कहल जाए है कि पुतोह भारी गतरे है जानले तो घर में करम परब कर दुगुना खुशी बुझाए लागल। तो का हो गेलक? करम परब कर जे खुशी रहे, अब इकर में एगो नया खुशी जुड़ गेलक कि सबके पता चलल कि हमनी कर घर में अब नया मेहमान आवे वाला है, तो खुशी जे हो जाएला से दुगुना हो जाएला। 7वां महीना चललक और कहत है, भागीरथ कर मौसी फेकनी भी नवा साड़ी जैकेट संगे आशीर्वाद देवेले इमन कर घर आले। और कहानी यहाँ से तनिसन ट्विस्ट लेवेला और वही भ्रूण हत्या कर बात यहाँ चलत है कि बेटा हुई कि बेटी हुई, अगर बेटी हुई तो उके नष्ट कर देवल जाए। लेकिन फिर एकर साइज जो है समझाले सके हमनी कहानी में देख रही। रिवीजन वीडियो है, तो हम तनी मनी पीछे कर कहानी कर चर्चा हम करत थी। ई मान के चलत थी कि रउरे मने डिटेल वाला वीडियो देखोबा, ओकर बादे रिवीजन वाला ई वीडियो के देखत होगा, तो कोई दिक्कत नहीं होवे के चाहिए से, है ना? तनी सन, है ना, एकर में ज्यादा दिमाग नहीं लगा कि हम पीछे या कहानी के एडवांस में तनी बता देवती। और कहलक, शुरू शुरू है के मैया बेटा के का करबे? जन्मा दे। तो जे इकर मोसी साइस रहे से इके कहते, शुरू शुरू है के मैया बेटा के का करबे? जन्माबे। अब हिया ई बात जब बोल देलक तो सावित्री हंसते हुए ई बात के का कर देला? निकला देला। ओकर बात के ज्यादा दिल से नहीं लेवेला और कहेला कि मोसी साइस से कहलक, अब जे हुई से हुई मौसी। अब जे है उकर मौसी के तनी बेसो नहीं बुझाएला, लेकिन अब उके के समझाएला? तो उकर जे साइस रहे, यानी कि सावित्री कर जे साइस रहे से अपन दीदी के, यानी कि उकर मौसी साइस फेकनी के समझालक। सावित्री कर साइस फेकनी के कहलक, जाय देने दीदी, अब जे हुई से हुई। फेकनी आजकल डॉक्टर मन के कौन है ना छुआ आवी से के पहले है बता देना। सेकरो में फेकनी जे है बात के शुरू में नहीं समझेला और कहत है कि डॉक्टर मन पहले बता देना कि बेटी हुई कि बेटा हुई। तब सावित्री के तनी बेसे से समझाएला। तो सावित्री का साइस के का कहेला? सावित्री का साइस बेसे से समझाएला अपन बहिन के, तो यानी कि फेकनी के कहत है, अपन के देखनी, तोर एगो बेटा और एगो बेटी है। तो जब दूसरा से वो नहीं समझाते तो उकरे एग्जाम्पल से उके उ बात के समझाए कर प्रयास करत है और कहते है, दीदी, तो देखने, तोर एगो घरे तोर एगो बेटा है और एगो बेटी है, जेकर में बेटा जे है से बड़ है के, तो बेटा बड़ है और बिहा कर बादे तोके छोड़ के अलगे रहत है, तो का फायदा होलक बेटे होई के? अगर तोके बिहा करके छोड़िए देलक और तो एकले रह गेले तो का फायदा होलक बेटा और है ना बेटे करके? तोर बेटी है से तोर सहारा है। तो बेटी के तो है ना कुछो नहीं माना थी और बेटिए तोर का बन के रही है? सहारा बन के हियाँ खड़ा है। और तो कहती कि बेटा करबे, छुआ मन के पढ़ाए लिखाए के जे कमा थे से के तोर है ना सेकरे से तोर घर चला थे। तू समझालक उकरे एग्जाम्पल से कि तोर घरे एगो बेटा है, एगो बेटी है। बेटा तोके छोड़ देलक, लेकिन बेटी एकनो पढ़ाए लिखाए के तोके समरात है और ई तरी तोर पेट है ना चलत है। तब उके समझ में तनी आवेला। बहिन कर गोइठ सुन के फेकनी कर माथ ने गेलक। बहिन हर कहलक कि जैसन बेटा होबे चाहे बेटी, दुइयो एके होबे। तो ई तरी हिया दोनों बहिन का करत है? बातचीत करत है। और लास्टली जे है सावित्री कर साइस जे है उके समझा देवेला, यानी फेकनी के समझा देवेला अपन बात के और उके पता चल जाएला या आखिरी होते होते, बात कर अंत होते होते उके बात है ना ये समझ में आ जाएला कि बेटा और बेटी में अंतर नहीं करना चाहिए, क्योंकि बेटा जे है सेहो माए बाप का सहारा बन सकेला और बेटी जे है ओहो माए बाप का सहारा बन सकेला। उकर बादे कहेला कि बहिन हर आगे कहलक, तो एके जान ले, बेटा होवे चाहे बेटी, दुइयो एके होवे। बेटी तो अंगना कर का होवे ना? तुलसी होवे ना। तुलसी जैसन रात और दिन ऑक्सीजन देवेला, वैसनो बेटी जिंदगी भर का देवेला? खुशी देवेला। फेकनी नजर नीचे करके कहलक, ठीक है कहथिस मैया। और उकर बाद उकर जे सोच रहे से का हो जाएला? बदल जाएला। तो उ चीज के हम यहाँ थोड़ा से इमेज में डाली। समाज का कही बेटी कर खाते सोच के दिल खोल के बेटी कर तारीफो करे के नहीं पारीला। तो हियाँ फेकनी जे कहत है, उ कहत है कि समाज का कही कि बेटा कर नहीं कहे खाए के, बेटी कर तो खाए लायक और से ले उ बेटी कर ठीक से दिल खोल के तारीफ भी नहीं करे पा रहा थे। तो सावित्री कर साइस कहलक कि बेटी बेगर दुनिया अंधार, बेटी तो सिरजनहार है के, घर कर सुंदर है के बेटी, घर कर लक्ष्मी है के बेटी। तो का है के बेटी से के कई के सवाल बन सकेला, तो ई चीज के याद रखबा। बहन कर गोड़ सुन के फेकनी कर आंख भर गेलक। उ माथ के नेवाय लेलक और उके जे गलत फहमी ओकर दिमाग में जे रहे से गलत फहमी ओकर का हो जाएला? निकल जाएला। तो ई तरी जे है यहाँ लास्ट इमेज में हम बताए हैं कि कैसे बेटी मन जे है हर क्षेत्र में अपन योगदान देवत है। तो चला, हमनी माइंड मैप के थ्रू ई कहानी के समझ ले ली, रिवाइज कर ली। अब नेक्स्ट वीडियो में इकर सवाल जे है से के हमनी बनाब।